बिलासपुर के बिल्हा ब्लॉक ले मात्र 10 किलोमीटर के दूरिहा म अइसे कई गांव बसे हे, जिहां के आबादी 2000 ले 4000 हे, जिहां के ग्रामीण मन ला पीए के पानी बर ए गली ले ओ गली भटकत हे, तब जाके पीए बर साफ पानी मिल पावत हे। ग्राम पंचायत झाल के ग्रामीण महिला मन के अनुसार गांव म पाछू एक महीना ले पंचायत के कई ठन बोरवेल सुक्खा हो गए हे, पानी के लेवल उतर गए हे अउ ड्राई घोषित हे, जेखर खातिर गांव के बड़े जनसंख्या बर पानी पूर्ति करे बर गांव भर म एक दू ठिन बोरवेल ऊपर आश्रित हे। कोरोना काल लॉकडाउन के बीच पेयजल समस्या ले जूझत हलाकान होवत हे। समस्या के समाधान बर गांव के सरपंच के प्रयास घलो जारी हे, फेर अभी तक ना तो घरों घर पाइपलाइन बिछाए गए हे अउ ना ही पेयजल उपलब्ध कराए बर पानी के टैंकर के व्यवस्था करे गए हे, जेकर ले महिला मन बड़ा परेशान होवत हे। क्षेत्र म पेयजल के समस्या बर दूसर ग्राम पंचायत घलो हे, जेमा कड़ार, सेवार म घलो पानी के गंभीर समस्या देखे बर मिलत हे। हमन हवन ग्राम पंचायत झाल में। झाल के जो है बहुत सारा नल के जो है ड्राई हो चुके हैं। ड्राई होए के जो समस्या के कारण आथे कि पिए के पानी की समस्या बहुत ज़्यादा गंभीर हो गए। यहाँ एक ही नल के ऊपर आश्रित है। जहाँ की पंचायत के जो ग्रामीण महिला मन से, माता मन से बात करे हैं, तो माता मन अभी हौला ले लेके एक दूसरे जगह से पानी के लिए भटकत है। जैसे कि ये भी एक तो बोरवेल है, ये भी ड्राई हो चुके हैं, सूखा हो चुके हैं। ऐसे टाइप के बहुत सारे बोरवेल है जो सूखा हो चुके हैं। लेकिन ये समस्या ला देखते हुए महिला मन के जो बहुत ही गंभीर स्थिति होथे कि पानी डोहार डोहार के धूप में डोहारत हे, तो महिला मन से जानकारी लेबो कि एक नल के ऊपर आश्रित हवय, कहाँ से पानी डोहारत हे, कैसे व्यवस्था होथे, और जानकारी लेबो। ये अपन पानी कहाँ से डोहारथा, कौन से नल में अपन के, कतेक दूरिहा दूर जाके पानी लेके आता? बहुत दूरिहा हे भाई। कै ठो नल चालू हे गाँव में? एक ही तो नल चलत हे साहब। जैसे कि बता दें कि एके नल में आश्रित हवय। ये आथे बिल्हा क्षेत्र में, बिल्हा ब्लॉक के झाल गांव है। झाल गांव में एक ही नल के ऊपर आश्रित है, बाकी सब नल में ड्राई हो चुके हैं। तो ये समस्या बहुत ही गंभीर हो चुकी है कि क्षेत्र में पानी के समस्या ला समाधान करे जाए। जैसे कि पीड़ित हवय मन, पानी के लिए बहुत ही गंभीर समस्या है। ना, एक एक ठा बोर चालू है, ऐसे के पूरा एती के। घर में नल नहीं लगे कोई? नहीं, नहीं, नहीं। कुछ नहीं। तो आप मन ये सब समस्या लेके गए हैं, कहाँ गए हैं? कहूँ नहीं गए हैं ना, अभी कोरोना सरपंच, सरपंच से बोला ना, ओला खोदी ते, ओला खोदी ते, ओला करी ते, सब लोग खोद खोद के वहाँ देखी प्रयास करत हे। हाँ, अब पानी से नहीं तो सरपंच का करे?